दीदी, वाह! कइसे होही भांचा? कइसे करबो नाचा? चालू कर। ए दीदी, वाह! छेर के छेरा, छेर बरतनिन छेर छेरा। धनी रे, पुनी रे, सबकन के डुआ, डुआ। अंडरा के घर बनाए, पथरा के गुड़ी, गुड़ी। छेर छेर मोटियारिन नाचे, भांजा में गुड़ी, गुड़ी। छेर के छेरा, छेर बरत, छेर छेरा, छेर के छेरा। के थोथना के, थोथना के, थोथना के। ये दई हाय, अब्बड़ दिन में हाथ फुनाटी। हाँ, उघारो। त हमर घर तो खुल्ला छे गा। लुगरा लेकर उघार ना। आई। पाँव परो दीदी, अरे खुशी रह भाई, खुशी रह रे। हाँ। अउ सब बने बने फुनाटी? बने बने। अउ तेहा गा? बने हों त तो आ हों। अउ दाई ह रे? आई। आ? का फरक खागे गा? वो डोकरी के नाम ला मोर करा बस मत ले कर। काबर? ओकर नाम सुनथों, मोर एड़ी करी तरवा चपथे। दूर रे अमरानी तो। हाँ। हमर तो बचपन में दाई अउ दादा खतम होगे रिहिसे। उही सियान बबा, सियान दाई मन पाल पोस के बड़े करे त दुनिया ल देखत हन, ओकरे बर भड़कबे रे। गजब ला पाल पोस के बड़े करे हे। आई। पूरा तमाशा बना के रखे। आई, कइसे गा? हमर घर के झन रहेन वो? आई, चार झन। चार झन। हाँ। तहूँ ए डहन आगे। हाँ। डोकरा, त ओकर बाद के झन बाचे रहेन? आई, तीन झन। वहू डोकरा बबा कमाए रेंग दे। हाँ। ओकर बाद घर में के झन बाचे? दू झन। उही डोकरी अउ मैं। हाँ। दीदी। हाँ। आधा रात होय वो। आई। तहन उही डोकरी मोर खटिया तीर में आय। आय? हाँ। अउ का कहय त गा? का कही? ये डॉक्टर, वो डॉक्टर करा मोला भेजे वो। हत रे बेईमान नहीं तो, त मैं तोला कथों, सियान अवस्था में कोन जनी कइसे लागे, कइसे नहीं लागे, वाह। त बड़े डॉक्टर ला जाके चेकअप नहीं करातेस गा? ओला काला चेकअप कराबे वो? वो डोकरी भारी पाँव होगे, भारी पाँव। तोला शरम नहीं लागे रे दोमला, नहीं तो रंग रंग के गोठियाथस, कोई बुढ़ात काल में भारी पाँव अंधरा। अइसन अइसन डोकरी ला टांगिया पूछ देते। आई। काम निकलबे मुड़ी टांग के नहीं रेंग सकस यार। आई। तमाशा बना के रख दे डोकरी का तर के यार। अउ ये भुनाटी। ओए। आ तो गा। काय? मार गाँव भर मीटिंग बैठिस होही भाई। असनी? मार खड़े करके डोकरी ला पूछिस होही रे। हाँ। कोन हे? का करे? नाम बता। हाथ धर के दिखा किहिस होही गा। मीटिंग नहीं सकला हे। आई। हाँ। त गाँव के मन जानथे कि नहीं जाने त गा? वो पूरा बस्ती जानथे हो। त भूल के नहीं कहा हे। राम राम राधे कृष्णा नहीं कहा हे। आई, त ये दोबला काला भारी पाँव कहात होही दई? त तुमन काला भारी पाँव कथो? ये दे भाई, हम माईलोगन मन गा। हाँ। पेट में रथन, अमल में रथन, तेला भारी पाँव कथन। ई तुंहर भारी पाँव हे? आई त गा। अउ मैं काला कथों बताओं? हाँ। हमर घर डोकरी वो। आई। वो गे रिहिस जंगल। हाँ। अउ ओकर संग में ये दे टूरी मन घला गे रिहिन वो। आई। त ये टूरी मन अतरी पतला पतला धरे दीदी। हव गा। लकड़ी ला। हव भाई। अउ हमर घर डोकरी ला ये मोट के मुड़ी में बोहा दिन वो। आई। घर आके सुराट में। हाँ। उता धुरात रहिसे। आई। आघू म रहिसे खूंटा। हाँ। हपट के गिर गे। आई। ए टमटमा गोड़ फूले, वही भारी पाँव वो। तोला शरम नहीं लागे रे दोबला नहीं तो। ओला फूले हे, सुजर होके त मुँह काला झपा हे। वाह रे अक्कल वाली, दिमाग वाली, ओकर पाँव अतिक फूले हे, तो पाँव ला उठाए वजन भारी नहीं होते, भारी पाँव नहीं होही? ओला भारी पाँव होही कि निकाय भुनाटी, हाँ। ओला फूले हे ना त सुजर होहे कथे गा। अइसे? त रे। त ये घर में तोरे चारों मिलथे, के झन होही? वाह, ये घर में तो चार झन रथा रे, चार झन। इंचो चार झन? आई त गा। कोन कोन? आई मैं। हाँ, मोर दीदी ते। अउ तोर भांटो। हाँ, मोर भांटो। अउ मोर दू झन लइका। हाँ? हाँ? काला देखथस गा? बने चिन्हे भगवान ह। बने चिन्हे भुनाटी, बने चिन्हे रे। एक झन टूरी अउ एक झन टूरा हे गा। तोला या ये घर में यार 15 दिन नहीं होते। हाँ। दू ठन लइका घला होगे वो। आई। हमर गा 5-6 महीना रिहिस गा, 5-6 महीना, माँ कसम कहत हों। दू ठन ते दू ठन, एक ठन ते एक ठन, नानचुन चिकी नहीं होए। तोला शरम नहीं लागे रे दोबला, नहीं तो रंग रंग के गोठियाथस। अरे वइसन बात होय भुनाटी। हाँ? ये ला तोर भांटो दूसरा बिहाव करिसे गा। पहिली? खुदर खतम तो दीदी खतम होगे भाई। हाँ। वी लइका मन माँ के मया बर तरसत हे अइसे कहिके तोर भांटो मोला चूरी पहिना के बना के लाहे रे। हाँ, ते सेकंड हैंड हरस। हाँ, मैं फटफटी हूँ। नहीं, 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 नहीं। ए, दूसरा नंबर, दूसरा नंबर। जाना मानो वाला फटफटी ते सेकंड हैंड कथे। आ, आ, गेर लगा भैया। वाह, वाह। तो बोला रे। सेकंड नंबर हूँ, सेकंड नंबर, दूसरा नंबर। वो लइका मन हावे। त घर ला छोड़ के कहाँ जाही गा? भला भला दीदी, वो लइका मन अड़ी कड़ी के, कड़ी कड़ी के रे, उंकर बर राजश्री घला नी लाने हों गा। आई चंदा। हाँ माँ। ए अंजोरी। का आ तो बेटा, आ तो बेटी, ए दे आगे गा। आगे? कहाँ है वो? हाँ। ए! हेलो! उठ ना! उठ के मैं! हत रे जोजवा! हत रे भोकवा! आओ! काला उठाथस रे, काला उठाथस? त ए कइसे खड़े खड़े सुतथे हो? आई वो खड़े खड़े नहीं सुते भाई। हाँ। वोकर आँखी नहीं दिखे गा। मने आँखी नहीं उघरे हे? हाँ, वो सीता पाकत हे, वोकर आँखी उघरही? त नानपन ले नहीं दिखे? आई बचपन ले नहीं दिखे रे, सूरदास हे भाई। अब वो हा, ये बने बटर बटर देखत हे। त ये मन तोर बेटी बेटा हे। हाँ गा। ते मोर बहिनी हस। हाँ भाई। बहिन बेटा होही, बहिन बेटा। पाँव पर रे। पाँव पर ला। हत रे पागल। हत रे नालायक। मौसी कबे बेटी मौसी, ड्रेस वाला। अंधरी गदर के। मैं टूरी हूँ, टूरा मोर मौसी। टूरा हस रे अंधरा, त ये तोर भांची भांचा होही, माईलोगन टूरी जात रहिते, बहिन बेटा, बहिन बेटी होती तई। ये मन ला का कहूँ? भांची भांचा हे भाई, एकर चरण ला छीबे तरन तार हो जाबे, गंगा गोदावरी नहा डारबे गा। भांची भांचा। हाँ। पाँव परत हों भांची, पाँव परत हों भांचा। तोरे कोना नहीं तो, त तोर आँखी दिखथे कि नहीं दिखे रे? काला त तिही तो भांची भांचा कथस। त कते हा भांची, कते भांचा हे, भांचा ल भांची कबे दोबला। हाँ, उल्टा पुल्टा हो गे। नहीं, सीधा सीधा होवत हे। नहीं, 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 नहीं। पाँव परत हों भांचा। खुश रह मामा। हाँ, हाँ, पाँव परत हों भांची। तोर सेल ह पोक दे का भांची? आई ले जा बेटी भीतरी डहन जावे या। हाँ माँ। हाँ, भीतरी डहन जाव, नहीं ते डहन अकरस मार दिही। हाँ, या लोंदा लोंदा करा बरसत हे का? दीदी। हाँ? मैं तुंहर घर भागत भागत आए हँव वो। हव गा? बस छूट गे रहिसे। हाँ? मैं छूट गे रहेंव वो, मैं। तब तो बस छूट गे कथस त गा। मोला कस के भूख लागे वो। तोला कस के भूख लागत हे कहिके कहत हस भुन्नाटी। हाँ। ये ना हमर गाँव के आज मड़ई रहिसे गा। हाँ। आय, त तोर भाटो मा 1.5 किलो बायला ला लाय रहिसे भुन्नाटी। बायलर? हव गा। रोज के साले आलू भांटा फूलगोभी खाथों, आज बायलर कहूँ माँ। त ये दे भाई, मार बघारे भूंजे बघार के रांधे। हाँ। लइका मन गजब मिठाय, माँ कहिके मांग मांग के खाइस, मांग मांग के खाइस। हाँ। सबो बायलर साग तो उर्रक गे गा। उंचे तेज पत्ती नहीं बांचे, चुचर के मन ला मड़ा डारते हो। त अइसे कर ना भुन्नाटी, चल बखरी डहान, आय पतरी अउ हाड़ा परे तेला चांटबे अउ चुचर लेबे। जानो मानो कहूँ खाय ल नइ मिले तइसे करथस रे, तहूँ हा मार रहे होता तुम्हार रात रात के खवातेंव, भुला गेस। वो डोकरी रांधे ल नहीं आय ना वो अभी। आई, ले भाई, मैं तोर बर नाश्ता पानी के जुगाड़ करत हों गा। हाँ। लेकिन एक ठा बात हे भुन्नाटी, हाँ। हमर गाँव में एक ठा बइहा कुकुर निकले हे, आज ओला ताकबे तो गा। कइसे करथे? आई, आदमी ल पाथे, आदमी ल हवा हवा, गरू गाय ल पाथे, गरू गाय ल हवा हवा करथे। त ए कोरगुना के मन नहीं मारते हो ओला? वा काला मारबे रे, बोडरी में 16 इंजेक्शन लगाथे कहिके, डर्रा जाथे गा। वो कुकुर कइसे दिखथे वो? बोड़वा चितकबरा हे गा। मतलब पूछी नहीं हे? हाँ। ते भीतरी में नाश्ता बना दीदी। हाँ। हमर गांव के पूछी वाले कुकुर मन मोला देख के पल्ला भागथे। तुंहर गांव के पगला वो कुकुर के पांडा पूछी के। आ जाबे रे कुकुर, तोर गोड़ ल नी टोरंव नी, मोरो नाम भुन्नाटी नहीं। आओ। अरे एक पैसा के भाजी ला, दू पैसा में बेचे गोरी, गोंदली ला राखो जी बघार के। एक पैसा के भाजी ला, दू पैसा में बेचे गोरी, गोंदली ला राखो जी बघार के। अहो मटिया मागा, अहो पीड़े हमारा, बैठे मरारी बाजार में। अहो मटिया मागा, अहो पीड़े हमारो, बैठे मरारी बाजार में। अहो मटिया मागा, अहो पीड़े हमारो, बैठे मरारी बाजार में। डीजे सागर, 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 बोल। इस गाना को रिंगटोन बनाने के लिए कई बार जीरो दबा सकते हैं। वाह रे जीरो वाले, त मोरे घर मिले तोर मोबाइल दुकान खोले बर। या, ये तो राजस्थानी है। कहाँ है तुंहर डेरा रे? काबा? मुसाफिर लिखाय ल परथे समझे? काकर करा? पटेल कोतवाल करा। मोला नहीं लागे। अच्छा? मैं अनलिमिटेड आदमी हूँ, कहीं भी जा सकता हूँ। ये अइसे में समझने वाला नहीं हस ना मानने वाला नहीं हस। कइसे? तोला समझाय ला पड़ही बाबू। ते हा? हाँ जी। ते अइसे समझाय जाथे, अइसे समझा। आई, आई, आई। पागल टोपिया, का समझ के कहते हैं? तो रोना पर रोगहा। लेकिन मोला ये बता, पहिली तोला एक मुटका गचकाएंव, कइसे रचड़हा कस लागिस गा? आखिरी में दू मुटका अउ गचकाएंव, उही बने गुदु गुदु लागे। गुदु गुदु लागथे तो। अरे भैंसा कुकुर। मार पीट ला दो, दो मारा दोबला आय। तोला? तारे। तान ते काय काय करे होबे? कनपट ला दूहूं देख डारबे। उही ला मोला कथे। आई? मैं एक झन अउ राखे हों कथे। त तोला का बोलथे? शरम वरम लागथे कि नहीं लागे? रंग रंग के गोठियाथस तहूं हा। एकर तो मैं एके झन हों पागल। हत रे गधा। एक के दू टोपी। ये तो जीजा हे राधरा। हाँ? ये तो तोर भांटो हे रे। ती मोर जीजा जी, जीजा। वाह रे जीजा, जीजा वाले। मैं हा तोर जीजा नो हों ना भांटो नो हों। ए डहर के मन तोर जीजा हे, अउ ए पार के मन तोर भांटो हे। बने नाम कमावत नहीं, तें हरस, तें हरस मोर जीजा। अरे तो जब मालूम नहीं हे रिलेशन के कोई घर हावे कहिके, तो प्यार से पूछते त हर कोई आदमी बतातिस। ओसने महूं कथों गा, तुम काकरो मान सम्मान नहीं कर सको, त काबर मोला सगा बलाथो? वाह रे सगा वाले, तोर बर व्यवस्था जुगाड़ होना तब ते बने कबे रे। अतिक जाले चाय ते चाय पानी तक नहीं मिले मोला। वाह रे पानी वाले। ए शांति, खाना पीना बनिस कि नहीं वो? ले चल दे तो, भूख लागत हे। ए दे पानी, हाथ गोड़ धो ले सियान। मोला पहले दे, मोला कस के भूख लागे। एकरा ला, एकरा, एकरा। ला, ला, मैं कस के खाहूं अभी गऊ। ला, ला, मोला पहले दे तो। मैं तो रांधेंव तरोई चना दार। मैं तो रांधेंव तरोई चना दार, ये छैला तोला खाही कहिके ना। मैं तो रांधेंव तरोई चना दार, ये छैला तोला खाही कहिके ना। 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 मैं तो रांधेंव तरोई चना दार, ये छैला तोला खाही कहिके ना। मैं तो रांधेंव तरोई चना दार, मयारू तोला खाही कहिके ना। ए कोर गुड़म कोई मोला भैंसी चरवाहा राख ले वो। ए भुरनाटी। ओए। काकर सन गोठियाथस ले, खाना रे शुरू कर। शुरू करो। दे जी। तो उही ला महूं देखत हों। ये। वाह रे अक्कल के ठेकेदार। ये तोर भांची भांचा मन खात हे, तहूं इहिचे खाबे, त पाप नहीं होही रे? त तुमला बने दे हे, गोबर गोबर खात हो, मोला नहीं दे त मैं धुर्रा माटी चाटों। अब मैं का कहत हों, तोर दीदी दे हे तेला शुरू करे कहत हों। ये शांति। आई काई हो? तोर भाई ला खाए पीए ल दे ना वो। ये तई हाय मरे कस भुला गे वो। वो काला दी बिलई ह खड़थे। आई ये दे भाई पानी, हाथ गोड़ धो ले, खाना खा ले गा। देव, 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 पट ले दे। आई त हाथ ला धो ना गा। काला? हाथ धो ले, खाना खा ले, कथों गा। तान खाहूं तान अउ धोहूं। आय? वो डबल बुता नहीं करों मैं। ओ तेरे पोता ला, ला। अब दलिद्दर हे, छेटू। दे ना फट ले वो। दूर रह। अब दबा के खाऊंगा। त ये बता, हाँ। ए कोर गुड़ा के चौर के भात हस ने मुर्रा बनथे वो। वाह, अतिक जे नाश्ता करथन, 1 बजे भात खाथन गा। ई मुर्रा नाश्ता कर तो, हाँ। जेला एक बार दबा फूस लेथे ला। अभी कर ला, नाश्ता में एक ठन बिस्कुट आय, एक ठन। अली खाते दे दो, बोला हम खाता। नहीं, एला मैं खाहूं। खाबे? खाहूं। खाबे? नहीं खाहूं, मरी जाहूं। ले खा, ले खा, खा। तहूं खाबे? कांदा ल खाबे? कभू नाश्ता पानी खा हस कि नहीं खा हस रे? पहली बार का अइसने गंवा गंवा खाबे, हैं? कमा हस रे तेला। वाह रे मारैया। ए शांति। आई काया? ए तोर भाई ला समझा नहीं ते घर ले कूदा। कइसे बड़का गंवा गंवा खाथस गा? तोर डोकरा काय? रे। तो लो, लो, दिल को तकी। पागल असन गोठियाथे टूरा हा। आ ये नोनी। काय भौजी? गुड्डी। हाँ ले बता नी या। एक कनी आज बाहर दिया, मैं कपड़ा कांच के आत हूँ ना। जल्दी आ भौजी, मैं हूँ ससुराल जाहूँ या। हाँ या। दीदी वो, मोर झोरा म चड्डी। तुरे दोबला नहीं तो। जान बर। पाडवर लेना हे जी, आँखी बखिनवा। नहीं, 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 नहीं। ते कोन अस? एक झलक तोला देखेंव बही, सारी जिंदगी भर के सपना ल सजो डरेंव सुशीला। ए पगला, देख का बोलत हस? एक नजर देखेंव कहिथस अउ सारी जिंदगी के सपना संजो डालेंव कहिथस। अइसे नहीं हो सके, अइसे नहीं हो सके। त तोर व्हाट्सएप नंबर दे ना। आई, त ते नंबर ला का करबे कथों गा? दूनों झन चीटिंग करबो। तो कहीं नहीं लागे। त तो फिटिंग होही वो। त ते काला देख के गोठियात हवे? तोला देख के। मोला देख के? हाँ। त अतिक पास सजे धजे हों, त नहीं दिखत हे का? खाटी जहर लगत हस माँ कसम। आई? हाँ। त तोला मोर मांग भर सिंदूर, अउ ए हाथ भर चूड़ी, अउ ए गला के मंगलसूत्र, यहू नहीं दिखे का? मने? मने मोर बिहाव होगे गा, बिहाव होगे हे। हाँ? हाँ, अउ दू झन लइका घलो हे। मोला बचा दे कुरगोड़ा के शीतला माता। मैं पीला वाले में जा बात रे। त ते काला देख के गोठियात हवे, पटपटा नहीं तो। फेर बने रहिस रे। ज्यादा ना बाहरी में लगा फटे की कर ले। ठगा गेंव गा। ए शांति। आई काय हो? कहाँ गे हस वो? आई यहाँ दे कपड़ा सुखोय ला रहे हों यहाँ। कपड़ा सुखोय ला? ले जल्दी आ। आई का बात हे तेला बता ना। अरे फोन आ रहिस हे वो, फोन। आई का करियो? मोर संस्था से, रायपुर से। आई, त का कहत रहिस सियान? अरे मोला जाना हे शांति। आई जाबे? हव। त मैं तोला कथों या, आय, मोला या ए घर में, आय, 2 महीना ना 3 महीना, अउ ते रायपुर जाहूं कहिके गोठियाथस, ते कइसे अलखर गोठियाथस चंदक बाबू? कइसे करबे शांति, नौकरी के सवाल हे, जाय ला तो पड़हीच। त मोर ये जो कागजात हे, मोर फाइल हे, अउ कपड़ा लत्ता, एमला सब पैक कर दे शांति। हाँ जी, चंदा। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। तोर बाबूजी के तीन चार जोड़ी कपड़ा ला जोर दे बेटी, अउ नीला अउ पीला कलर के फाइल ना, वहू ल जोर के ला नी चंदा। बाबूजी। हाँ नोनी। ए बैग में सब चीज जोरा गे हवे बाबूजी। हाँ बेटा, ठीक हे। सुनत हस चंदक बाबू, एक आध कनी पैसा कौड़ी ला देते, ते कहीं नहीं, खेत खार के काम बूता ला करवा देतेंव सियान। सही बात हे शांति, आज मैं जे बात ला सोचत रहेंव, वो बात ला तहूँ सोचत हस। आज एकरा के आसपास के मन ह जानथे, कोरगुड़ा के आसपास के मन ह, कि आज काकरो ऊपर दुख आथे, तकलीफ आथे, जैसे समस्या आथे, पैसा कौड़ी के, आज मोर घर में आथे शांति, आज कुछ न कुछ राशि ओमन ला देथों उम्मीद करके। ये जो 50,000 पैसा हे, हाँ। एला रखबे, कुछ घर में काम लगाबे, अउ हाँ कुछ जी। आही मांगे बर ओमन ला देला पड़ही शांति। हाँ जी। अउ सुनत हस, ए चंदा अंजोरी मन ला घला ढंग से ते ख्याल करबे शांति। हाँ जी। ले ठीक हे, ज्यादा समय नहीं ले, अइसने समय हो गे मोला। हाँ जी। आई हाँ। नोनी, तहूँ जाहूँ कहत हस का या, ससुराल ले फोन आहे हाँ, हाँ, कहत हस। आई, सुनत हस चंदा, ये जा बेटी, अलमारी में रख दे अउ 200 नोट ला निकाल के ला लेबे चंदा, तोर बुआ के गाड़ी किराया बर हो जाही या। रहन दे न भौजी, भैया सब बैठ के चल दूं या बाइक में। आई ले ना या, लोग लइका बर खवा खजानी लेके जाबे या। हाँ। ले। हाँ, आ ना महूँ ल चूम बे, आ ना। अरे जात हस सियान, ले हाँ, पाँव परत हों या। खुशी रह शांति। खुशी रह नोनी। खुशी रह बेटा अंजोरी। सुनत हस अंजोरी, आज तोर आँखी के इलाज कराय के बाँचे बेटा, समय निकालहूँ, ओ दिन तोर आँखी के इलाज ला जरूर करहूँ बेटा। ले ठीक हे, तुमन घर में रहा, तोर माँ हे। ले ठीक हे शांति, मैं जात हों, टाइम नहीं। जात हस ओ? हाँ। टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय बगीरा। चुप बे। अब देखा तबाकी अस रे, हैं? ओ हाड़ा गोड़ा नहीं मिलही ना, तो मुर्रा हवे अउ धुर्रा हवे, वो दोनों ठन ला चुचरबे। मैं तबाकी नो हों, मैं शेर खान हों, तोर ढेंटू ल दबाहूँ मैं। आई माँ। का होगे बेटी? हमन नहाए बर जातेन का माँ? आई, तें नहाए बर जाहूँ कहत हस चंदा? हाँ। जा, अलमारी ले शैम्पू साबुन निकाल ले बेटी, अउ साथ में अंजोरी ला घला ले जा, माँ नहा खोर के आ जाहू बेटी। हाँ माँ। देख बेटी, ज्यादा टेम मत लगाहू, खेत खार जाय ल लगथे या।